रुक जा लोग। अपना बाप की जिंदगी भर का कमाई तो ले लेला, अब का लेवा आइल बड़ा लोग। ये घर का सुख शांति और मान मर्यादा कुल तो पहले ही बेच के खा गए बड़ा लोग, अब का बेचे आइल बड़ा। कहीं तू लोग हमनी पर तरस खा के तो नहीं ना आइल? तो एक बात कान खोल के सुन ला, हम अपना छोट सा परिवार में बहुत खुश बानी। इहो हो सकता कि तू लोग अपना गलती पर पछता के ये घर में वापस रहे खातिर आयल होकबा, फिर से झगड़ा करे खातिर आयल होकबा, अपना बाबूजी के दुख देके फिर से घर से वापस जाए खातिर आयल होकबा। तो जा